भिक्षा के दी है। हाँ तो खुशी मन से दी है गे माता जोगिया कभी। ए हो बाबू, अब के बरकी माय, हे गे बकरी मा। गे। हे गे। के हमर भिक्षा हाथ से लेलकै? एकरा तो गुदरी उड़ा देलकै। भिक्षा कहे कहै छै, भिक्षा लेलकै माता राम। हाँ बेटा। ई भिक्षा कर की भेलो गे? बाबू, के हमरा हाथ से भिक्षा ले लेलकै बाबू? हे, बकरा पूछी जहर के। तू खेलकड़ी, तोहर पुतो खेलकड़ी। आब एकर गप सुनाएगे। की भेलै गे? तोहर पुतो ललको। के रे, दुल्हन गे? हाँ, फिल्टर पास वाली। कहाँ छै गे? कने गेलै दुल्हन? हे ना बता। ए बेचो बे। ए ना बता। हाँ, बोला भी। हाँ माँ जी। प्रहलाद। हाँ माँ जी। हाँ माँ जी। आए तो लाजो भेला जे हम भिक्षा देलियो, तू छीन लेलहो। माँ जी। हाँ। ए जय बेटा के 9 महीना गर्भ में रख लो। 10वां मास जन्म दिलो, 6 दिन सोरी साज लो, 16 हाथ सारी सोरी घर सरा दिलो। वही बेटा के नहीं चीन पलो माँ जी। आगे। जोगी ने लिए अहाँ के बेटा हमर सामने रही। हमे एक भोर से ओकरा पूछै छियै, हो जोगी जी, तू लागै छै हमरे बेटा रहे। कहलकै, नहि गे माता जी, हम तोहर बेटा नहि छियौ। तू केना के जानि गेलही जे हमरे हमरे बेटा छियै? माँ जी। अहाँ के बेटा हमर सामने छी। हे गे, हे गे, तोरे पाप पिसा गेलै हमरा बेटा के। ए है कोठा के राजा ना माला बेटा के, ए है कोठा के राजा ना माला बेटा के, ए सासू चिन्हियो न पहला हो ताहू हे। ए है कोठा के जनमल बेटा के, सासु माँ चिन्हे न पैला ताहू हे। हे गे। हे। हमर बेटा छै, हम नहि चिन्हलियै, तू चिन्ह गेलही। आगे। हे गे, हे गे, हे। हे। तो लाज नहि भेलै कनिटा के? एगे बड़की माय। अरे की छै रे? एगे, देखबै छी के मारै छी? देखबै की छै रे? देखली? एगे, मारनाइए छै तऽ घर से झाड़ू मंगा संठी के बनवा के। आगे। एगे गे बुढ़िया। हे गे। एगे बड़की माय। हे गे, तू केना के भिक्षा लऽ लेली हमरा हाथ से? आगे, तो लाज भेलो कनिटा? हे गे, पोपीपुर नंदग्राम में 12 बरस तोरा जोग लेलियो, लेकिन आज तू सब समाज के दिखा देलही कि एक जोगी के देख के तू एना खेला के देलही। हे गे, के हना जे मैया न धोथिया, के हना जे बा दुनिया के चालू, केहन चालू गे फूला के खाना अंदान। अगे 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 अगे, तो कहलियो। ए बाबू। अगे, क्या तू हमरा हाथ से भिक्षा लेलही? एगे, ए मर गेल। ओटे। उठना से एकरे तू के बात करे छी रे एक एक खेला करी के अरे कोढ़िया के तो हमरा खलकड़ी कहै छी रे तो मारे किया छी मारबो नहीं गए ए ए ए हो बाप के तो हमरा से भिक्षा ला लेली के ए हो बड़का बाजा न बचवल ए हो तोड़ दुनी एगे। जेता हो तो सरवा भेलो कनोटा एगे एगे ए भाई बड़का बच्चा है बता के बड़का वो ए हो बच्चा ए हो बचवल हो उठे उठे छी क्या लगे हमरा सामना से तू चल जो हे गे चली जई है नई घर बाधो जिया होचिया गे जई है गे हमारो सोझ सगे उठे गए उठे गए उठ उठ उठे छी क्या लगे के बड़की मां अरे किच्चे रे बड़का बुआ तू मिल के गुट मिला ले जे हमें मारबे त नहीं है बड़का बुआ के तकनी से हे हे गे हे छोरी हे गे तोरा की भेलो अगिरा ये रही हे गे घुंटुन जी आय रे घुंटुन भाई क्या ना करे छै घुंटुन हे गे मार बजा के हे गे आय रे बा हे गे ए हे गे तकरो ला चकरा दे ले करो ना मार बजा के घुंटुन जी हे गे आ उठली हे ए गे हैया बनाही रहबो है हे देखी रे। सासू ए सासू रहबो है तोहरो घर में रे घुंटुन ए हैया बनाही रामा सासू मारा गए तोरो घर हई हे गे एने आते एने आने गे हे हैया जुआइए जइबो है सासू माँ एगे हे माजी जइबो है गोरखपुर एने एने रुक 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 एकरा देखी त लास्ट सारा माहित छै देखी हे। केना करना छै रे एगे जे नाचे त कही है रोड पर पीछे रोड पर खड़ा रहेला आगे एगे त चढ़े त चल जेते तोरा कोई ससुर भैंसुर नहीं छौ माजी हाँ एगे इज्जत गिने को ए रे हे तू चुपचाप रह तोरा दिल्लियो पंजाब नहीं जाहे छौ एगे हम सब बुझे छिए बाप रे बाप ई बुढ़िया की कहे हमार दुल्हन पढ़ल छै ई पढ़ल छै नहीं नहीं मूर्खे छै सब पढ़ल हेबे मुंह में चढ़ेबे सब ओकर ससुर एमे सुन रे क्या एमे के दियर हेते के भैंसुर हेते के ससुर हेते सब के देखे छै हेबे उघार भगवान है अशोक में पुत्र दिन करनाथ ये गे तहने के तू छी आ तहने पुतो आगे देखबी तखनी आगे हे गे देखै छी एकर के बाद राखी कहै छौ तोरा ए गे या इंटर करे में फिल्टर पास भए गेल रहे। आए ए हैया मनही रहबो है सासू माँ ए मैयो जइबै है गोरखपुर ए नगरी काहे मार भाग रहा है ए हे एकरा बाग क्या घुरा रहे छह ओने देख लो कुत्तो के छै पूरा पगला गेलो हमरा देख के के बड़की माँ अरे किछे रे एके बकरी में आए दोनों के बीच से निकल जेबे त पीस के पी जेतो ए एकरा तू जा देबहो एकरा पकड़ माजी एके एकरा पकड़ देबो पकड़ ए रे एकरा देबो पकड़ त कनटा एमे से कोनो एमे तोरा कोई नहीं चिन्हे छौ बड़के बुआ के कहीं पकड़ देतो वे बड़की माँ हे रे हे रे ई छोड़ा हे हो एकरा को दिल्ली पंजाब से नहीं ला जा सको। हे माता राम, हे ओकरा जे लाभ लिया बैठ के खाए ले उन्हें पकड़ दे छो देखी चितंगा मारने छो। माँ जी एगे एगे हे एते आ। एकरा पकड़ रुक हम बतबै छियौ। एकरा पकड़ के दू लाइन एगो के छोटकी एगो पेना ला के ये कोरिया छो लेकिन एगे तू शरम भरम से चल जो नहीं तो हे बदकी तोरा एक डांग में मारिए देतो बुझलू कि ना। एगे ए रुक माँ गे, जी रुक जो। 12 बरस से बड़ा धैर्य धा कर लियो। हाँ माँ जी 12 बरस से तोर आंचल के राज राख लियो। आगे आ तू आय क्या एना जोगी के करे छी? माँ जी हाँ हे गौना करा के घर कोहबर में दा देलको भर नहीं देख नहीं पलिए छोड़ कनली के भाग गेलो। एगे तू की बोले छी? कथी ले मुंह देखबै ले एलो माँ जी? एगे ए छोड़ी दम नहीं छो पकड़ नहीं करागे। एगे रुक जो एगे रुक तू नहीं मानबो। ए है कथी ले होई मुहाबा देखाबै ले। हे रे एने देख ले संहार संहार माता ए राम। है कथी ले होई मुहाबा देखाबै ले। एकरा मारबो है। हे स्वामी अल्लाह होई भोपी नगरी कहे। आरो हेगे इसका आवाज कम दे और आवाज छोड़िए वहां से। हेलो हे बेमाना मार अल्लाह को हसी पूरा है। माँ जी हाँ वहाँ के बेटा नहीं माँ जी। हे हे एक भोर से पूछलिए हे जोगी जी तू लागै छहो बेटा हमरे बेटा रहे। कल के गे माता जी हमर घर गोरखपुर लागै हम बिमला बैरागी छियै। माँ जी हाँ वो हमरा देह में सटे छै देह से लग रहा। एने आबू। अरे बेस बा की कहै छै? हे देखी हे छोड़ी हे गे, तू की सुनै छी गे? हे हो ई की जन्मल ये हो? तू ही ने जानबी। माँ जी हाँ बेस बुढ़ा गेल सरवन से नहीं सुनै छी। हे गे अरे बा हमरा आरके कोनो गप कर छी तू कथी ले बीच में आबै छी सुनै लगे? ई तऽ माँ जियो जी जहर। अहाँके नैन कमजोर भए गेल आँखि कमजोर भए गेल। हाँ माँ जी यहाँ के बेटा छी अहाँके थक के भाग जात। ओकरा की करबो मारबो? एना आबू। माँ जी हाँ गाम के लोग के घिनबै छियै तऽ बढ़िया ये ने। की कहला? गाम के लोग के भीड़ लगाबै छियै माँ जी। तो लाज ना होइ छौ तू जोगी के कहै छौ घर वाला छियै? एना आबू ने एगो बात करबा। कोन छी? 2 गरस बेसी सौस पुतोस बेसी नहीं जानना चाही। से की बात छियै? माँ जी 5 मिनट के समय बात करे ले दे। अरे बा हे गे हे गे तू न कुछ हुआ तभी। माँ जी 5 मिनट के समय दी ओकरा से बात करे के लिए। हे गे हमें 5 मिनट और 10 मिनट नहीं जाने छी बुझली कि नहीं? ए भए गेलौ। भूल गेली। कथी भूल गेली। की भूललिए? भूल गेली ने। कथी बोल भी के? ने जे हे ई बात भूल गेलही। एगो गप जानै छी। की? अजी ले कहै छै। कथी? एगो किस्सा सुनलियो। कथी के? शिकारी आएगा जाल बिछाएगा। हाँ उनमें दाना डालेगा। और ट्यूशन वाला केना कहै छै की? आ लोभ से फंसना नहीं। हाँ अच्छा ट्यूशन वाला के तो इएह पर कहल गेलै यौ। कथी? चल गे बुढ़िया जगा जगी किसान पर के वो हवा गई। चल गे बुढ़िया। सिखल को रहे। कहिया गया? एक बात कह दै छियौ। ओ इतना सुतल रहिए, ओते मेहमान एले रहे त हम सुतल और ये रहिए। आप हैं भाई सोनू सोनू कुमार शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ शानदार 21 रुपए से पुरस्कार भेजे हैं। आयु ऊंचे घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत का बार होंगे, शेर में सबान के मां सरस्वती। ए हे, कतौ नहीं जेबै। एक बात तोरा कह दै छियौ दुल्हीन। 5 मिनट बात करे के समय दियो। तू जेबहो नहीं ने कथो? नहीं माँ जी। हे हे, हमरा घर में केओ गार्जियन नहीं है। हे गे, आज तू 5 मिनट के तू अपन पुतोह के दे दली समय। हाँ। आई छोटकी के पूछी की हेती। रे गे, ई धोको धरा देके आ मधेपुरा जिला देके ककरो संग। आ केकरो संग बिलैर जेतो। अरे बाप, की कहै छै? नहीं माँ जी, आ जाइयो नहीं। ठीके छै। आप है प्रभु जी के खाता में दान भेजने वाले दिलखुश जी का दादी बड़ी श्रद्धा के साथ मालिक खाता में संतार 21 रुपया दान कलखिन ये। दानी बाबू के हमर सुशील बाबू के पूरे मंडली के ओर से लाख लाख धन्यवाद। बाबा धर्मराज के लोग ओर से लाख लाख धन्यवाद बाबूजी। ए है स्वामी। ए, फिर जोगी फकीर के स्वामी कहिया। आ जोगी छियै। सुनियो, देश अलग से बात करियो, माता राम हमर कने गेले। अच्छा, एने सुनियो ने, अहाँ जोगी छियै? आ तोरा कोई माता राम बचबे वाला नहीं छ। माता राम। तोरा तखनी से हे हो बाप, वह जोगिया छियै, तखनी से हो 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 करे रे। आय तो तू बढ़िया महिला के चक्कर में पड़लो। हेलो। के ए है माता राम जोगिया के। ए है देखा के। ए है मानव रैला। माता है जी। और आइए, आप हैं बेदन राय, मनसापुर के रहने वाले हैं। शानदार भगवान के दरबार में बड़ा श्रद्धा से, बड़े उदार दिल के साथ शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। आइए उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के पार होंगे, शेर में समा देंगे, विमल हम विमल रहेंगे। अब भगवान के दरबार में नीतीश बाबू के माता जी माँ बेटा के मिलन पर खुश भय के भगवान के दरबार में शानदार 11 रुपया से दान खेल के लिए है। जय हो नीतीश बाबू की माता की जय हो, उनकी समझ परिवार की जय हो। हे स्वामी फिर माता राम कोने न चल गए जोगी फकीर के देख के एकर पुतोह के मन बढ़ा गए स्वामी स्वामी ए हो, आए तो तोरा कोई माता राम बचवे वाला नहीं मिलता। देखियो मातो राम हमर कोने न चल गए। ये गांव के सुशील जी ध्यान देवे मास्टर साहब, आए गांव के जे मरर रहे हमर अशोक बाबू उ कने चल गए बकरी चरबे ले, ओहो पंचायती नहीं करे। एने सुनियो महिला सबके पंचायती नहीं है बाबू। फिर तू हम धप्पे मरर छो, महिला सबके किया नहीं हेते, महिला आर के पंचायती नहीं। अहाँ भाग जेबै। फिर भागे वाला गप ना आँख नहीं गुड़ारियो, बाप रे बाप। ए हो एने सुनू, सुना है जोगी जी, वायरलेस वाला मेक लाबू तो एने सुनियो के नहीं यो वायरलेस। बड़ा बढ़िया मौका यो भागे ल कहे छे, जल्दी से ना भाग जाओ नहीं तो पीस दे। एने सुनू, हाँ बाप रे बाप, एकर जे आँख देखे छियै हमरा पकुड़ा रहे छे, लागे छे हमरा सोझे सोझी गिर जेतै। हे भगवान, भागबै नहीं त की करबै? ज्योति बाबा सोचलकै पकड़ा जेबै जोगी फकीर, अते भागल। अरे सुन, पागल जवानी नहीं तन। हे भगवान, बड़की माँ के आग लागलो के के गोर जर गेलो पचबड़िया के। की भेलै जो गे? देखया जो देखा उखड़ी में धान कुटा गेलो या। ले चोर जब धान कुटाइए गेले तो चोर निकालिए ले। एक यार थिंग ले छी के और थिंग ले छी। ले अब तो तोहर जोग तोहर जे छो ने पुतोह जोगिनियो बनिए गेलो। ए के छुबा भी के छुबा भी के छे दुल्हन छे के तोरे पुतो है के जोगी बेचारा के छीन ललकै। आहा जोगी कानै छे बता, आय ई निकल का देख कहि रहल छे। तोहर पुतोह के के समझावे? हे हे हमरा देह लग सा लग रहा। हाँ। माँ जी फिर माँ जी आ दादी जी ने कहो अब हम बजेबै अहाँके गाबे पड़त। एकर गप सुनही रे। कथी के की कहै छै हम गाबब अहाँके बजा पछा से गाबे पड़त। हम तोरा सास पुतोह के बीच में नहीं जाइ छियै, कखनो पढ़ आए एकर गप सुनी रे खेला करी। अच्छा एक बात कहै छौ, ए हे हां तोरा लाजो होइ छौ? आइए आप हैं भगवान के दरबार में नीतू कुमारी प्रिय रंजन सिंह शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा के साथ बड़े उदार के साथ 21-21 रुपए का पुरस्कार भेजे हैं। जय हो। आइए दानी महादानी के घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के बार होंगे, शेर में सवा देंगे मां सरस्वती। माँ अकरेटा में आछे। आइए आप हैं मुन्नी देवी सहरसा के रहने वाले हैं, शानदार भगवान के दरबार में बड़े श्रद्धा से बड़े उदार दिल के साथ 51 रुपए का पुरस्कार भेजे हैं। पुरस्कार के लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत का पार होंगे, शेर में सभा देंगे माँ सरस्वती गेवर की माँ। की चेरे? आप तो नाक कटाइए दल का सब कहे छे ने आहे। सब हाँ। ई की कैल हो? माँ जी, आब देखियो अहाँ के बेटा छी कि नहीं माँ जी। फेर हमरा दृष्टि ने ताकिए। एने सुन हे, हे रे, तू क्या एते लबर लबर करे छी? माँ जी आओ। देखियो यहाँ के बेटा छी कि नहीं। हे जोगी जी, हे हो। माता राम। जोगी जी। और आइए, आप हैं राम किशोर शर्मा जोगी जी के पास पुरस्कार भेजे हैं और आइए, आप हैं एक छोटी सी बहन भगवान के दरबार में बड़े श्रद्धा